संगवारी मन ला जोहार। संत कवि पवन दीवान कहि के गे हे कि कहाँ ले लस लस चुरे अंगाकर, नइ हे चौर पिसान, कल्लई होगे राम बताओ, कइसे करे किसान। सिरतोन में यदि किसान नइ होही, त जम्मो मनखे मन के घर म कल्लई हो जाही। मैं एक दिन खेत म रहेंव अउ मैं अपन कका ला पूछेंव कि अतका धान ह झरथे, अतना कंसा ह झरथे, अतका धान बगरथे, त अब्बड़ नुकसान होत होही। मोर कका ओ दिन मोला अब्बड़ सुग्घर जवाब दिस। ओ किहिस कि किसान सिर्फ अपन बर नइ कमावे, ओ कमाथे चिरई चुरगुन बर, ओ कमाथे कीड़ा मकोरा बर, ओ कमाथे जीव जंतु बर, ओ कमाथे पंछी परेवा बर, ओ कमाथे जंगली जानवर मन बर। ओ दिन मेंह सिरतोन में जानेंव कि किसान ला भुइयां के भगवान काबर कहे जाथे। गोड़ के जरत भोंभरा अउ मुड़ी के तिपत लहकत घाम म, करा बरसत पानी म, मोंघा देखे ल गवइया, माड़ी के गड़त चिखला म सनाए बोजाए अउ मुड़ी म मोरा ला गठान पार के, धान ला माटी म खुबेस के, कन्हरहा, मटासी, भांठा, टिकरा, परिया, झरिया, डोली, बलदूसरी, कुंतीसरी, रापा बहरा, मुड़िया बाट, संबलपुर बाट अउ देवतहा खेत सन जंवारा बधइया छत्तीसगढ़ महतारी के 40 लाख ले उपराहा जम्मो किसान भाई मन ला कुदारी, टंगिया, बसुला, साबर, रापा, धमेला अउ नांगर के संग म छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बिराजे जम्मो देवता धामी मन, शीतला दाई, परेतिन दाई, ठाकुर देव अउ जम्मो देवता धामी मन प्रणाम करके आप जम्मो झन छत्तीसगढ़ के जुड़वारों के बाद पहली तिहार हरेली तिहार के सुपा सुपा बधाई। छत्तीसगढ़ महतारी के आशीष जम्मो झन मन ला मिलत रहे। जय छत्तीसगढ़ महतारी।